हे राम, बणा दे सारे काम मेरे भी। देखण आळा के भी स्वस्थ रहो, मस्त रहो, काचे काटो तोते उड़ाओ। कोई बुरी करेगा अपने लिए करेगा, भली करेगा वो भी अपने लिए करेगा, किसी दूसरे खातर कोई भी कुछ नहीं करता। एक तै एक वीडियो बणाई जाट के लिए, रिश्तों के लिए, बामणां के भी नहीं होते, गुजरां के भी नहीं होते, जाटां के भी नहीं होते, नहीं होते, होते ही नहीं भाई। इसमें या बात मन्नै थोड़ी ना चलाई है, मन्नै अपने धोरै बात बणा दी कि जाटां के तो छोरे ना ब्याहे जाते, फलाण्यां के तो छोरे ना ब्याहे जाते, बहू ना आंती। मैं क्यूकर तमनै समझाऊं, परसों भी म्हारे गाम में बिहार तै बहू आई है। काळा तो कति रंग, लाल भर री पूरा कति संदूर, अर पीळी बांध री धोती। फोटो नहीं लाऊंगी, बाज जागा खूंड मेरी गेल्या, न्यू कह देंगे, "ये म्हारी वीडियो बणा दी, हम तो छोरे कै बहू ल्याए।" बेचारा 35 साल का हो रहा था, के करै और? बीटेक छोरे कै बिहार में तै बहू ल्याए, जिसकी शकल देख कर रोटी भी नहीं भावै। फिर न्यू ना कहियो कि आदमी तै नफरत नहीं करनी चाहिए, लेकिन मिलता जुलता तो हो आदमी। अरे पीसे भी लाए तो मका ढंग की तै ले आते, मेरी तो बाजगी होती लड़ाई। मन्नै तो न्यू कहा, रपिये भी लाए तम ढंग की बहू क्यों नहीं ल्याए? माड़ा शकल सूरत तो ठीक होती, दिखण में तो बढ़िया लागती। कहण नै तो छोरा बीटेक कर रहा, लेकिन बहू बिहार तै आई जाटां का। सुंदरपुर गाम की हूँ मैं, म्हारा गाम में आधा गाम भरया है बहुआं का, जो बाहर तै बहू ल्यावैं हैं। काम कर कर राजी नहीं। फिर इब को देखता होगा म्हारे गाम का तो न्यू कहेंगे, "वा छोरी तो अपने गाम नै ही बदनाम करण लाग रही है", मेरे और पाछै लागेंगे। पर मैं सिर्फ एक बात कहूँ हूँ कि भाई, या स्थिति लगा लो, माहौल यो बहुत बड्डा मैटर बन लिया है, छोटा मैटर नहीं रहा है। और वो जो न्यू नहीं कहा करते कि मतलब जहाँ बड़े मैटर होते हैं वहीं हम खड़े होते हैं, तो उनकी ज़रूरत है इब। उन बड़े बड़े आदमियां की, जो बड़े बड़े मैटर सोल्व करया करते हैं, उन आदमियां की ज़रूरत है इब। इस मैटर नै सोल्व करो ना, कितनी बड्डी दुविधा हो रही है। इस तै बड्डा कोई भी काम नहीं होगा जो इस प्रॉब्लम नै सोल्व करेगा, जो इस मैटर नै सोल्व करेगा ना, वो ए न्यू सोच लो असली में। इब सोच लो मैं के कहना चाहूँ, जो यो वीडियो बणावैं हैं बड़े बड़े दादा पाके हैं, वो असली में दादा होगा। ठीक, इतनी शर्म आई मन्नै न्यू देख के कि 3 दिन में आए अर बहू ल्याए अर पीळी साड़ी बांध री, रंग उसका बेचारी का काळा। उसनै के बेरा म्हारे माहौल का, किस तरियां रहणा है, किस तरियां नहीं है। भाषा उसकी कुछ और, कुछ बोलै वा कुछ और समझै। क्यूकर आण आळी पीढ़ी थारी जाट रह जाएंगी रे? इस चीज नै सोच कर डर लागै है कि आण आळी जो म्हारी पीढ़ी है, जो उनके बाळक हैं, बिहार में मामा कै जाया करेंगे, वे हरियाणवी भाषा क्यूकर सीखेंगे, क्यूकर वे म्हारे हरियाणवी कल्चर नै आगै बढ़ावेंगे, क्यूकर वे म्हारे रीति रिवाजां नै आगै बढ़ावेंगे, क्यूकर वे म्हारे माहौल में ढलेंगे? हमनै न्यूए नहीं बेरा, हम यूपी के, बिहार के, हरियाणे के, क्यां के रह जाएंगे। मैटर इतना बड़ा है कि इतनी पढ़ाई पढ़ने के बाद भी छोरे के कर्मां में बिहार तै बहू थी। धरती, गाड्डी, ट्रैक्टर, लाई आग नहीं लागती, इतना जुगाड़। और 35 साल का छोरा हो गया, फिर भी बिहार तै बहू आई। न्यू कह दे ना कि जुगाड़ टोहैं। छोरियां की सिर्फ एक कहावत है, हम तो लाग्गे ओड़ कै जांगे, बाबू म्हारा रिश्ता देखै तो लाग्गा ओड़ देखिए, नहीं तो है ना, प्राइवेट नौकरी करण आळे कै अर धरती आळे कै हम नहीं जांगे, चाहे आधा किल्ला तो पर लाग रहा हो सरकारी। 35-40 हजार रुपये, 70 हजार रुपये, 60 हजार रुपये सरकारी आळा लेवैगा, आधा किल्ला आंता नहीं हो, 60 हजार रुपया में क्यूकर गुजारा कर लियोगी? क्यूकर ये थारी नू पाले से नहीं आओगी, लिपस्टिक नू पाले से नहीं पूरी होती थारी तो। ठीक, कुछ तो सोच ल्यो। एक नौकरी में पूरी जिंदगी गुजारा नहीं होता, आगे बाळकां खातर कुछ भी नहीं जोड़ के धरया जाता। इब नू कह देंगे, के जरूरत लग रही है बाळकां खातर जोड़न की? भाई, जो हिसाब के आदमी है ना, वै तो जोड़ जोड़ के जावैं हैं, और जो निर्भाग हैं, वै अपनी ये पीढ़ी में अपना जो भी हो, उसनै भी बेच खोच के चले जा। तो मेरा कहने का मतलब यो ही है कि आड़ा आड़ा जो हरियाणा में जो छोरी हैं, उन्नै तो भी सरकारी चाहिए, सरकारी मोदी देता नहीं नौकरी। तो मेरे हिसाब तै जब भाई 35-35 साल की छोरी भी हो जाए, इसी बात तो है नहीं। और पहले आले टाइम तो रह्या ही नहीं। पहले आले टाइम में तो बेचारी किसे छोरे की बहू भी मर जाया करती, मान ले लाग जाती उक चुक, तो भी दूसरा भी ब्याह हो जाया करता, क्योंकि इतना तोड़ा नहीं था छोरियां का। आजकल कुंवारे ना ब्याहे जांदे, ब्याहे होड़ा का बहू तो कित तै आवेगी। कुंवारियां पे नू मरले कटले हो रही है कि ब्याह होगा या और कित तै ल्याणी पड़ेगी। समस्या यही है हर गांव में, हर शहर में, और ज़्यादातर म्हारे जाटां में। देखे, मन्ने तो फेस कर ली बहुत, मन्ने तो देख ली, और मैं तो बात भी करूँ हूँ, जो ये बहू आ रही, मन्ने उन तै खूब बात करके देखी कि मतलब इतनी दूर तै याड़े क्यूकर थारा सेटअप बैठेगा, या सेटलमेंट किसने करवाई, क्यूकर करवाई। बिचौलिया वो है, बिचौलिया खावां हैं भाई 2-2.5 लाख रुपये, और वो बिचौलिया ल्या हैं उन्ने। मैं कहा, बेबे जी क्यूकर लागे न्यू, ये बेबे ने जी क्यूकर लागे, इसी इसी बातां में समझते नहीं, फिर उनती तो फिर अंगे तो ही समझाना पड़ा है कते। उन छोरियां का जब जी ना लागा आड़े, ये म्हारे वर्गे हैं, जी ना लाग्या, मैं भाज कर रोहतक चली जाऊँ। चलो, जी नहीं लाग रहा, अपनी माँ तै फेट आऊँ। बाबू तो है नहीं, ले माँ तै तो फेट आ जा। मन्ने नू सोच आवे, जो माँ बाप, बिहार आल्यां ने कहूँ मैं, जो माँ बाप अपने बालकां ने पैदा करके, पाल पोस के 16-17 साल की, 18 साल की उन छोरियां ने कर दे हैं। देखिए, रंग काला, देखो, ये ऑटोमेटिक बात है कि बिहार में बहुत कम गोरे पावेंगे, नहीं तो मतलब उस तरियां करेंगे, क्योंकि भाई वहाँ फैसिलिटी बहुत कम है, क्योंकि खाण ने ये बेचारा का वो नहीं है, वहाँ पे ना काम है इतना, ना कुछ। और अमीर आदमी भी हैं कि जो मतलब ढंग तै अपने बच्चा का वहीं पर ब्याह कर दे हैं। और ये जो कुछ निचले तबके के बंदे हो हैं, जो सिर्फ न्यू सोचे हैं कि म्हारे दो तीन छोरी होगी तो एक छोरी ने हम बेच देंगे तो हमारी पूरी जिंदगी ठाठ तै कट जाएगी। तो मन्ने नू सोचूं हूँ, उन माँ बाप ने 9 महीने अपने पेट में वा बालक राख्या, छोरी राखी, और फिर वा पाली पोसी, आंगली पकड़ के चालना सिखाई, खाना खवाना सिखाई, माड़ी मोटी ले पाँच चार क्लास पढ़ाई भी होगी, और फिर उसने इतनी दूर, इतनी दूर भेज दे हैं अनजान लोगां के, अनजान उसमें, जित उनकी बोली भी, दूसरे राज्य में, दूसरी जगह, एक मतलब समझ में भी हमने को नू कहन लाग जा, जाके बिहार में रहना पड़ जाएगा, कोनी रहा जा, रोटी नहीं खाई जावे, कई दिन तै भी नून पानी की बूंद भी नहीं भरी जा। तो भाई बहुत मतलब भीतर में ठेस सी पहुँचे इस चीज़ की कि माँ बाप सिर्फ हमने कि बेचण खातर पैदा करा है उनने, मतलब कि तो हद की बात तो यो है कि बेटी के बेच कर रुपये खागी। मैं तै नू कहूँ बिहार आलो, तम भी सुधर जाओ, तम भी मत बेच्या करो छोरियां। जब ये भाज के न उड़े तै बहू लियावां हैं, ये काम करण की जरूरत कोन्या। इन्हें तो मिल जा है, इन्हें तो सोण ने बहू चाहिए और इन्हें कुछ नहीं चाहिए। छोरी चोदां ने कुछ नहीं चाहिए। सच्ची मैं झूठ नहीं कहंदी, मेरे बहुत छो उठा है कति। मेरे नू छो उठा है कि आड़े आली तो केरा किसे किसे गेल्या लव मैरिज कर ले, अर ये बहनचोद उड़े जाकर ने फिर इनको गाली देना तो देखो बुरी बात हो, पर मतलब मेरा बहुत, मैं बता नहीं सकती कि मतलब कितनी इरिटेट हो रही हूँ मैं इस टाइम पे कि मतलब उड़े जाकर ने उड़े तै लियावां हैं 2.5 लाख रुपये ला के बहू, 3 दिन में आवां, के खावां, के पीवां, उड़े क्यूकर कितनी बिरान माटी तै रहते होंगे। और उड़े तै लियावां हैं, फिर उसके हाथ का रोटी पानी भी खा ले है ना, उसकी बोली समझ में, और सारे गांव में रुक्का पाट जाए, मोल की बहू ले आए। देखो, ये बट्टा ही है, एक किस्म का दाग है यो कि भी मोल की बहू ले आए, वो कोई बढ़िया बात नहीं है, क्योंकि वो मोल की बहू का जो बालक होंगे, उसके मामा बिहार में है, उसकी माँ बिहारण है, उसका बाबू जाट है, वो बालक के होगा? या नहीं समझ में आती मेरे तो। म्हारी आने वाली पीढ़ी आगली जाट नहीं रही, बिहारी होली, समझ ल्यो, समझ में नहीं आओ थारे। तोते की तरिया समझाऊँ हूँ, तोते की तरिया, फिर भी थारा समझ में नहीं आती। पर तमने तो मोल की बहू बढ़िया लागे, आड़े आली छोरी बढ़िया नहीं लागती। लेंगे जावांगे, भाजेंगे, ट्रेन में बैठेंगे, भाज के ले आवांगे, किते लाल साड़ी आली ने ले आवांगे, कि पीली साड़ी आली ने ले आवांगे, लीली साड़ी आली ने ले आवांगे, कि मुँह उठा ले आवांगे रे कति अड़ंगा। शर्म नहीं आती तमने कति भी? जाट होए फिरे हैं रे। चौधरी साहब, चौधरी साहब, धर के थार पै हुक्का पी ले हैं। थार कभी पीछे डिग उसमें के होया करे, पिछली सीट पे बैठी बिहारण। शर्म कर ल्यो। बाप दादा की जमीन ने तम बेचण लाग लिए, धंधा नौकरी तम कुछ कर कर राजी नहीं हैं। माँ बाप थारे मर ले हैं बेचारे काम कर कर के ने, हैं। फिर उन्होंने सोचा भी चलो कुछ ना होया तो अपने बिहार तै ही ल्या दे, नाम तो चल जाएगा। इसे नाम चलाण की भी जरूरत ना है, के करोगे, अगली पीढ़ी जब बिहारी बन जाएगी, सारा बिहार हरियाणे में आकर रहेगा, हरियाणा खत्म हो जाएगा, जाट प्रजाति खत्म हो जाएगी। सोच लियो, मैं कहूँ हूँ अर झूठी नी कहंदी, क्योंकि जिस गाम में अधसार बहू आ जा ना यूपी बिहार में, तो उस गाम की आगली पीढ़ी जाट क्यूकर रह जाएगी, तम खुद सोच लो। अर इस चीज़ ने मैं गलत नहीं, इस चीज़ ने मैं बढ़ावा भी नहीं दे रही, लेकिन मतलब मन्ने यो चीज़ गलत लाग रही है कि जाट की शादी अगर जाटनी के साथ होवेगी तो दोनों जाट होंगे और बच्चा भी जाट होएगा, लेकिन जाट अर बिहारण की शादी होवेगी तो उनका बच्चा के होगा? इस बात का जवाब दो मेरे तै। अर फिर आने वाली पीढ़ी म्हारी जाट क्यूकर रह जाएगी, किस तरियां जाट रह जाएगी? जब बाप बिहारण ल्यावेगा तो बेटा के ल्यावेगा? अर फिर आई बात समझ में? मानो तो ज्ञान, ना मानो तो बकवास, बेशक चले जाया करो, कोई दिक्कत नहीं है। लेकिन मैं तो ये बात कहूँगी क्योंकि मैं फेस कर रही हूँ। अरे मन्ने जो नू कहेंगे ना कि एक आधे तो तू भी ब्याह कर ले, तू ये ब्याह दे म्हारा ने, तो मेरे भाइयो, भाण का भाई का ब्याह नहीं होया करता। तम मेरे भाई हो, मैं तमने समझा रही हूँ। और मेरे भाइयो, म्हारा भी बालक है, हमने भी ब्याहनी है, आण आली है बहू म्हारे भी। इब देखो भाई कित्ता, अब इस बात का तो देखो मैं कुछ नहीं कह सकती, लेकिन कहण का मेरा मतलब यू है समझाण का। देखो उसी आच्छी भूंडी वीडियो तो मेरे पे बनाई नहीं जाती। मेरे जिसी समझ है, मेरे जो भी विचार है, मैं अपने विचार धर दूँ हूँ। और भाई तमने अच्छे लागे तो लाइक कर दिया करो, शेयर कर दिया करो, और भाई देख लिया करो। और जब तमने अच्छे ना लागे तो भाई बेशक ना देखा करो, उल्टी सीधी बात मत कहा करो। मैं हाथ जोड़ कर न्यू कहूँ मेरे काके ताऊआं ने, मेरे भाई भतीजा ने, और मेरी भाणा ने, और मेरी काकी ताइयां ने, सारियां ने हाथ जोड़ कर न्यू कहूँ हूँ, अच्छी लागत तो देख लिया करो, ना अच्छी लागत तो भाई जुणसी नंगी नाचती हो ना, उन्ने ही देख लिया करो। कोई ज़रूरत नहीं है अभी मेरी वीडियो देखण की, लेकिन मेरी वीडियो में 100% रियलिटी मिलेगी, एक भी वीडियो फेक नहीं मिलेगी। मैं याड़ै फोटो भी लगा देती, परसों जो बहू आई है पीली साड़ी में, फोटो है मेरे पास, लेकिन वा बात है, मन्ने दिखा हाड़ माथे पे पट्टी बंधी, आंते ईंट मार देगी, फोड़ देगी मेरे सिर ने। और बिहारण चपटगी ते तरिए ना जावा, वा बात है, ताते चिमटे कर कर के तारनी पड़ेगी। तो भाई समझ जाओ जो मैं समझाना चाहूँ हूँ। जाट बने रहोगे तो ठीक रहेगा, नहीं तो जाट प्रजाति ख़त्म होने वाली है और कुछ नहीं। इस चीज़ का मेरा बहुत वो है। म्हारे वर्गी तो है ना, स्टेटस भी लाऊंगी तो जाटनी के गाने लाऊंगी, ठीक है, बिहार वाली तो स्टेटस भी लाओगी तो बिहारी गाना लगाओगी। ये देख लो, परफ्यूम लगाओ चुन्नी में। आई बात समझ में? ज्यां तै कहूँ हूँ, जाटां की छोरी तो बालकां ने माम्यां के ले जाएगी तो जाट पावेंगे, अगर बिहार की तो माम्यां के लेगी ना, बिहारी सिक्का होगा थारा लाल, ठीक।